ओ हो हो हो। कपड़ा धोई दिया महीना खांड का पूरा। अब जाए हूँ थोड़ा सा बाहर। चल मेरी रानी, आ थने सरपट दौड़ाऊं। कहाँ चले चमकादड़? पापा वो मैं। काई मैं, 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 मैं? बकरी है काई तू? बोल। नहीं। अरे मने ठा है वो तू बकरी कोनी। तो मैं कणा कियो मैं बकरी हूँ? बिल्कुल ही लप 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 नहीं। एक सवाल में जवाब मिल जाणो फट देती रो पाछो, एडवांस नहीं बोलणो, ठा पड़ी? करे कुत्तो करे ज्यूं जीभ हामी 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 हामी। बहुत मैं हंस रहा यार, नहीं काका बेटा भाई रो ब्याह वे जण मैं थोड़ी बांध भराई, वो मोटरसाइकिल ले जायो, वो बार 5 मिनट में आ जाओ। नीचे उतर और पैदल जाओ, ठा पड़ी? 20 किलोमीटर। हाँ तो? भाड़ो चाहिए कोई? आसमान में गया पेट्रोल का भाव, ठा है ना? जा ये गाड़ियां ले ले, थार जेड़ो हो ना मैं, जण 20 किलोमीटर आधी घड़ी में पगां हेठूं काढ़ देतो, ठा ही कोनी पड़ती। बात तो टेम ही थाना आली। अब समय की मांग है और शिव भक्त भी दिखावा खातर पीवे भांग है। बात करो, डेमो रहणो जरूरी है ना आज रे समय में। थारा बाप ने मत हिका, ठा पड़ी? हेठू उतर जा रानी। तो मैं तो 1 घंटा में पाछो आई गया, यूं गयो यूं पाछो आयो यार। दे दूं कोनी? बात है ना आवण और जावण की कोनी, ठा पड़ी? बात पेट्रोल पंप की है, वो थार बाप रो कोनी। आज मने ठा है। ये तो मार बाप कन कठे पोदीनो जो पेट्रोल पंप लगा ले। मार बाप मां क्या महल है पड़ियो है कैपेसिटी पेट्रोल पंप लगावण की। कमीण मुंडा की बेइज्जती करे, मुंडा की इज्जत रा कांकरा करे हरामी। बाप रो पोदीनो कोनी। देख ही मारो पोदीनो। आगी पनौती। बड़की कमी है जी पूरी करण खातर। आओ भाई मधु, आओ। आज पाळो कीकर आयो है? अरे काका, थाने ध्यान है, पेट्रोल भाव गया आसमान में। यूं गाड़ी लिए फिर ने पार कद पड़ा रिप्या। थाने ध्यान है, कोई पेट्रोल बाळीजे? अपन पैदल सही है, एना दो पगां रो ही काई राम जी दिया ने, आणो काई कर। एना देखो, बचपन री यादां हाथे ना ताजा कर लेवां, इरमी सूं। ने बचपन री यादां ताजा करन कठे पड़िया। की हीक रे कमीण, की हीक ई छोरा कन। क्यों झूठ बोले रे कमीण? एजो एजो कह देखने क्यों ठोका वे आवे? 6 महीना पहले भी माजी लूण गिन बेच दी नी। अरे काका मने ठा ही है, पेट्रोल भाव तो बढ़ी। जण आपां 6 महीना पहले ही बेच दी। अब कुण लेवे तो लकड़ा लोन में? पेट्रोल भाव आसमान से जो लेवे कुण है? की हीक रे भड़वा, की हीक ई मधु कनूं। छोरा रे मायतां रा ना भी पुन करोड़ा लारला जलम में। जण एड़ो टाबर मिलियो है। करम तो माणे ही फूटिया, पाटो बंद को रवा। काका बण दो कन्या। कई फफूंद मत लगो है। मैं ही आयो की काम हो, थाणी चक्करां में काम भूल गो मारो ही। याद कोनी अब कई काम आयो हूँ। थां यूं करो, दो कप चाय टेको, अब सोचां कई काम आयो, जिसका नाम मलाई मार। उठ परो जाई, महीने जिसका नाम दो कप मलाई मार, मारे मधुर। तकड़ी रबड़ी है ज्यूं चाय घोट लाई, ठा पड़ी, मैं जा। काट कटू एक फफूंद ने बुलाई ले, रोजी रोजी ना काई। कोई रे काका बाबा हुए घर में काई करने, पर मारे आ जावे काका बाबा री जगह बळद भिड़ावणो साहब, बिना काम रोजीन रोजीन। काई करे रे? चाय बनाऊं बस और काई करूं? आ गैस वाली फैक्ट्री घर की है काई? काई भाव है गैस का, ध्यान है? चूल्हा माथे बणा चाय। चूल्हा माथे मांगो कोनी बणाईजे, धुआड़ा मारे आई के बूढ़े। हूँ चूल्हा माथे बणाए बणाए चा मारी पूरी जवानी गाळ दी नी चूल्हा माथे। थारी तो जुवानी है ना पूरी पूरी मने ध्यान है चूल्हा में बीती। मने सब ठा पड़े तू कठूं बोले कठूं नहीं। ठोक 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 लंबो कर दूंगा, ठा पड़ी। जिसके नाम चाय बना ले रही है चूल्हा माथे। सामड़ उधेड़ दूंगा। बंद करी गैस ने। लाऊं मैं आलो, बणाऊं और काई चूल्हा माथे। वाह काका, चाय बनाई है बहुत भारी। अरे मधु, आ चाय मार्केट में नुई आई, नाम है संस्कार चाय। जेड़ो नाम बेड़ो काम। आहा, पूछ मती स्वाद की तो बात, मैं तो लारला 2 महीना आ ई वपराऊं, बहुत भारी चाय है। पण काका, आप बताओ, आ चाय मिले की जगह है? थाने मधु ने आ ई चाय पत्ती लाणी है, बहुत भारी है। आ चाय मिले पीपाड़ शहर में। न्यू संस्कार फूड प्रोडक्ट नाम है। और होलसेल विक्रेता है, रिटेल में कोनी दिया करे, ठा पड़ी। और बाणा नंबर ए जगह स्क्रीन में चले जका है। और हाँ, थामूं कोई वीडियो देखे दुकानदार भाई तो थाने कहणो है, ज्यादा जानकारी है जकी डिस्क्रिप्शन में पड़ी है। न्यू संस्कार फूड प्रोडक्ट और चाय पत्ती रो नाम है संस्कार। वाह, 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 काई चाय, जेड़ो नाम बेड़ी चाय। मैं तो खुद घर वपराई हूँ जण ठा है। थां ई एकर एकर दुकान माथे लाजो और कस्टमरां ने देजो। जी मोहरा नहीं कर दे तो मारो नाम फेर देजो। और बोलो, गारंटी चीज की, क्यों आपां ई चीज ने यूज लिया, देखिया, बहुत भारी तकड़ी। आहा, पूछो मत, रग रग में जोश उत्पन्न कर दे, भले टेंशन मत लो। अरे वाह वाह, घणो समझ्या। हाँ मधु भाई, काई काम आयो बेटा, बता तू, काई चाय पी याद आयो उलो। ओ लो काका, ई काई से चक्कर में मैं आयो जको काम तो भूल गो। अब वो चाय पत्ती नाम याद रियो है। जो थोड़ी दूर काई करी तो चाय पत्ती नाम भूल जाऊं। काई नाम संस्कार, भूल जाऊं बोले, जाओ तो खरीद जाऊं संस्कार, संस्कार, संस्कार। कमीण, भड़वा, क्यों काई करे रावे की यार हगड़ा रे? मधु लाई कोई काम आयो जो काम भुलाई दियो उठे। पापा, ओ मध्यो है नी, खाली गोचो करनी आया करे, की काम कोनी, ईमानदारी अपन बाप बेटा में राड़ करावे, मजा नारा लेवे। तो हम जो भी चीज नी। अच्छा, अच्छा, तू यूं कर जा, ब्याह में जा, जा। मोसे ही ले जाऊं मैं, बार पाछो आ गया। क्यों पेट्रोल पंप थार बाप रो है? मनी ठा है, ई तो कट मार बाप कन पोदी जो पेट्रोल पंप लगाई दी। लक्कड़, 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 लक्कड़। बेइज्जती करे मुंडा। बुगली कर लो रानी री। लोंडा रा गांठ है, पगा में पालो ही जातो रहे। ओ जावे शेर, तेरे पाँव। अना मना। ओ शेर बार छेरो नहीं करतो दिखे तो गारंटी लो ना। करे है लप, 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 लप। मारो बाप है ओ चोर, मिनट, मिनट में करे मारो गोचो। अब बिक चुकी। अब इन आ बात कुण हमजावे के मैं गोचो कोन करूं, मैं बात हूँ ही क्यों? आ मोटरसाइकिल मैं कोई तेल के चक्कर में कोन दी, आ कोनी कि मार तेल बळ जाए। मैं मोटरसाइकिल ई खातर कोन दी के नवा खांडिया भाई हड़जी में मोटरसाइकिल चलावे ब्याह में, लारे घाल रो, लीजू थारी काई बात, लीजू थारी काई बात, डीजे लारे ऊंची पटके, नीची पटके, डीजे साइड में काढे, साइड में ट्रक वालो मेरे हाथ जातो। तो माने तो घर में एक ही दियो, वो बूझिया पद बने बैठा रो। तो जीता ये भाई है, साजन ने ऊंधा हवा चलावे, बान हाथ जोड़ विनती है, आपने नी तो ही मरनो है, तेवड़ी ली तो एक बेरो ले लो, बीर महीन पड़ जाओ, नी यूं करो रेल राग हुई परा मर जाओ, थान कोई नहीं पाले। पण जका घर में छईसता मेहमान है, छईसता छोरा है, बान मत मारो। एक एम्पलियां लिवड़ी मारांडा धुंधा होता ही जो काबू में आवे कोनी, हर जगह ही मोटरसाइकिल आला फटी ठोक जाता रहे। और मोटरसाइकिल जका छोरा चलावे, भाई, आ बात हुण लो कान खोल कर, ए मोटरसाइकिल है नी, इमरजेंसी में हुई दिराउन काम आवे, भाई सेना मिलन काम आवे। एर भैंस वास्ते, गाय वास्ते खोल लियो, घणो खेत अलगो है, ठीक है, जरूरत की चीजां है। ऊंची पटकणा, नीची पटकणा, थाने गोल्ड मेडल कोई दे कोनी। क्यों मरो था? थाने थारी जिंदगी री कांई जरूरत कोनी, पर थारा मायता ने थारी बहुत ज्यादा जरूरत है। तो वा मायता रो होच फिकर कर लो। जे थाने थारा मायता रो होच फिकर नहीं है, तो टेम आती ऊंदरा वाली पूड़ी मन लागे 5-7 रुपया में आवे मार के घीट पर मर जियो। दोरी लागी तो हात वार दोरी लागो थान भले, काई बिगाड़ सको, की खांगा कोन हुए। ठीक है, राम राम।